नाज़रीन, अवामी न्यूज़ पारां खे कंहिं ब्रेक इन ॾींदा हलूं त कोटड़ी में छितन कुतन 25 ॼणनि खे ॾाढ़े ज़ख़्मी करे विधो है। सीएमओ ख़िलाफ़ 6 धारदार केस दाख़िल कया विया आहिनि। साइट जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में छितन कुतन गुज़िरियल ऐं अॼोके ॾींहं में 25 ॼणनि खे ॾाढ़े ज़ख़्मी करे विधो है। ज़ख़्मियुनि में अयूब, उज़ैर, कौसर, शोरो, मोहम्मद हकीम, नईम, ज़ुबैदा, सुमेर ऐं ॿिया शामिल आहिनि, जंहिंखे इस्पताल में वैक्सीन कई वई है। सरकार जी फ़रियाद ते सीएमओ ऐं म्युनिसिपल उॿारड़ो आबिद खोसो ख़िलाफ़ 6 धारदार केस दाख़िल कया विया आहिनि। नाज़रीन, अवामी न्यूज़ पारां खे कंहिं ब्रेक इन ॾींदा हलूं त कोटड़ी में छितन कुतन 25 ॼणनि खे ॾाढ़े ज़ख़्मी करे विधो है। सीएमओ ख़िलाफ़ 6 धारदार केस दाख़िल कया विया आहिनि। साइट जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में छितन कुतन गुज़िरियल ऐं अॼोके ॾींहं में 25 ॼणनि खे ॾाढ़े ज़ख़्मी करे विधो है। ज़ख़्मियुनि में अयूब, उज़ैर, कौसर, शोरो, मोहम्मद हकीम, नईम, ज़ुबैदा, सुमेर ऐं ॿिया शामिल आहिनि, जंहिंखे इस्पताल में वैक्सीन कई वई है। सरकार जी फ़रियाद ते सीएमओ ऐं म्युनिसिपल उॿारड़ो आबिद खोसो ख़िलाफ़ 6 धारदार केस दाख़िल कया विया आहिनि।